राम राम जी, आप सारयां का स्वागत है हमारे एक नए व्लॉग में। जुकाम में थोड़ी सी कमी है काल तै। और यो देखो दोनों जण्या ने, पुच्ची ने तो बहाना चाहिए गोड्डा में बैठण का बस 24 घंटे। और जमा न्यू आंख मीच रहा है। पुच्ची, क्या मतलब है ये? क्या मतलब है ऐसे सोने का? अब मोहित अपने फोन में बहुत ज़्यादा बिजी है, इसके बहुत सारे काम होते हैं ना फोन में, रील देखना, वीडियो देखना। और माता श्री आ रही है हमारी। सुना दे मम्मी, के ज्ञान है? बहुत बढ़िया। के माल खुआओगी फिर आज? बाजरे की रोटी। अच्छा। गाजर की सब्जी। मम्मी ने बना दी गाजर की सब्जी। आने के बाद, सुबह तो आई थी आनंद और कहती मम्मी, और फिर मोहित लेके आया था सुबह सुबह, क्योंकि उड़ै कोई सब्जी सब्जी का जुगाड़ था नहीं, नहीं तो आवे कोनी। अपने बेटे तै ज्यादा प्यार करे है, के बने भाई। उड़ै थी काल की, काल भी रीझ लिए हम तो, चाल चाल मुड़ कोन चाली। ईब सुबह भी जाता है, मम्मी ने भूख लाग रही थी। क्यों मम्मी? कोई बात कोनी, उड़ै सारा जुगाड़ था। ठीक है ना? फिर मैं जानी लेता, हमने भी पाया हूँ बाजरे की। हाँ, तो मम्मी बनाओगी बाजरे की रोटी आज। बहुत दिन हो गए, खुआई थी मैंने, आंटी ने खुआई थी मेरे बाजरे की रोटी 2-3 दिन पहले है। तो मम्मी ने गाजर की सब्जी बना दी, रोटी। फिर आज का के प्लान है मम्मी? सफाई सफुई करे आएगी तेरे बेटे घर ने? रसोई करके आई थी थोड़ी सी। ये मम्मी ने शुरू कर दिया है आटा लगाना। तू घी ले आई क्यों कोनी म्हारी डोली? भाई, के के ल्याऊं मैं, मेरे पर तो रेती पे आई है बस। अच्छा, इसमें ऊपर डोली धरी है घी की। यो पानी गरम करण लाग रही है आटा खातर। ये देखो, ये धोण वाले कपड़े हैं जो मैंने सोची थी कि मैं आज धोऊंगी, लेकिन ऐसा नहीं हो पाया, इसलिए इन्हें दोबारा तो बैग में पैक करके धरूंगी, तड़के देखांगे। आज मैंने होगी वार। ये मैंने छांटे तो थे न्यारे न्यारे। हाय, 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 पुच्ची, बाहर सो जा, इब तो घाम है रे, इब तो बढ़िया मौसम है तेरे खातर, सबसे फेवरेट है। सारा दिन घाम में पड़्या रहा है, इसने बाहर छोड़ दे यार, सारा दिन सोवै है। पुच्चिए। लेकिन समस्या ये है, इसने घाम में छोड़ के नहीं जा सकते, फिर यो रोण लग जाए थोड़ी देर में, मन्ने भीतर बाड़ो। फिर भीतर बाड़ने वाला कोई है कोनी। तो जहाँ तक इसने अलमारी के बांध के जाया करा, टोकरा में बिठा के, अर या कंबल कुंबल ओढ़ के, है ना पुच्ची? सोनिया। यस। आज तो बाजरा की रोटी खा रही है अभी तू। यस, ये घी वाली तेरी है और सूखी वाली मेरी है। तो कैसी लगी तुझे रोटी? सूखी के स्वाद लागे थी, मजबूरी में खाऊंगी। क्यों भाई, ये घी वाली खा ले। अरे जुकाम है ना, गला खराब हो जाएगा, खांसी हो जाएगी, 2 दिन की बात है। तेरे पे कल कल का और टाइम है, कल कल लग ठीक कर लेगी के जुकाम? हैं? चलो बढ़िया है। बिल्कुल। क्योंकि परसों ना अपना बहुत इंपॉर्टेंट काम है, तने बेरा ही होगा। सब पता है मुझे। हाँ, आगे बतावांगे व्लॉग में। और तने इब लग न्यू भी नहीं दिखाया, तू दिल्ली तै के के लेके आई है व्लॉग में। आज दिखाएंगे आज। दिल्ली वाली शॉपिंग दिखाई है, के के लेके आई है। बिल्कुल, आज दिखाऊंगी शाम को। तू खा ले, ऐसी भी ना करे घी वाली रोटी। ले, तेरी अलग रख दूं इस प्लेट में? हाँ, मेरी न्यारी रख दे। और यो मोहित घी गैल दुखी होंदे होए। मोहित, किसा फील हो रहा है? बढ़िया। तू न्यू कहा कर, मैं खाए कोनी घी। अब क्या कोनी, मैं गेरी एक चम्मच सब्जी इसके रोटी के ऊपर घी में, और मैं चूर की फिर खा देख के टेस्ट बने। रहन दे मोहित, और हाथ धसावेगा। हाँ, बढ़िया बने। मम्मी तो आप वाले तरीके बतावे सबने। हाँ, यो करा दिया। देख, देखा, टेस्ट बने होगे। मम्मी क्या करे, टेस्ट ने टेस्ट, टेस्ट बने होगे, देख। बने हो? तो जी मैं हो गई हूँ रेडी क्लिनिक जाण खातर, और मोहित आज घर ने रुकण वाला है क्योंकि उसने कुछ काम है। छोटला मोहित आ रहा है हमने लेण, मम्मी भी जाओगी। मम्मी चलेगी के रुकेगी? उड़ै के करेगी? तो मैं क्लिनिक पर घूम के फिर घर में जाऊंगी। ओके, तो मम्मी भी जाओगी हमारे साथ। हम लिकड़ां हां क्लिनिक खातर, बाकी का काम अपने क्लिनिक में जाके दिखाते हैं आज के क्या होगा। मम्मी ती भी तो क्लिनिक विजिट कराना है ना। मम्मी आई कोन थी ओपनिंग पर, हमने बुलाई तो बहुत लेकिन आई ही कोनी। तो आज मम्मी ती क्लिनिक भी दिखाना है हमने अपना, तो इसलिए चलो चलते हैं, मम्मी का रिएक्शन देखांगे किसा होगा। मम्मी, तने वीडियो में तो देख लिया होगा क्लिनिक, किसा लाग्या? चलो आज लाइव दिखाते हैं। तो जी मम्मी ने तो आंदी है अपना डिपार्टमेंट पकड़ लिया। मम्मी और क्लिनिक तो देख्या कोनी, आंदी है इस कमरे में बड़ी है। हैं? थेरेपी लगवाऊंगी मैं। ठीक है ना? मम्मी के दुखे हैं भाई गोड्डे, और गोड्डे की थेरेपी लगवाण लाग रही है। ये बेटा डॉक्टर ने बनाया है। ये 4-5 दिन मम्मी के लगातार थेरेपी करनी है गोड्यां की, और उसके बाद किमे आराम आओगा जब उल्टी जाएगी ब्याणी। देख मम्मी, यो तो हमारा रिसेप्शन है। ठीक है, या रिसेप्शन आली। ठीक है। ठीक है, यो अपना वेटिंग एरिया। हाँ। देख लिया? देख लिया। बस, आगे चल। ये कौन सा बंदा? ये किसे लागे तने ये वॉलपेपर? ये बहुत अच्छे। और ये सीनरी? सही, बढ़िया लगी ये तो। सही लगी? हाँ, पाछे ये फुहारे तो न्यू बनायोड़ी है। अम्मा बनायोड़ी है फुहारे तो। वो फुहारा वही इसका चमकी का मार के ये चिपका रखी। तू बनान लग जा मेरे का। यही बना रखी है। अच्छा, यो किसा लग्या वॉलपेपर? सही है, बढ़िया। यो संदीप वाला एरिया, दवाई वाला। एक नंबर का है भाई। सही है। सही। चल, यो मेरा कैबिन। किसो लाग्यो? और वो वॉशरूम? वॉशरूम नहीं है वो। अच्छा। हाइड्रा का रूम है वो। यो? यो लेजर का। अच्छा। लेजर की मशीन है इसके भीतर। सही है। आजा, यो है हाइड्रा का, हाइड्रा या जो भी फेशियल होया करे, हाँ। वो रूम है यो। सही से। ठीक लाग्यो के डिजाइन? बढ़िया। कौन सा लाग्या सबसे सुथरा तने? सारा सही है। मम्मी। अच्छा, अच्छा। बारणे दो दो से। बारणे दो दो हैं। अर यो वॉशरूम भाई, मम्मी की दो बाल्टी खूरी है, न्यू कहे, "तम धर रहे हो, मैं लेके जाऊंगी।" हम पोचा लगाया करा इसमें। ये तो बाल्टी तो सही, एक यो कितको बारणो है? यो तो बाहर का। पीछे रास्ता है। अच्छा, अच्छा, अच्छा। पीछे गली है इसमें। ठीक, ठीक। अरे एक यो मोहित वाला रूम है, फिजियो का। यो तो तुम देख ही लिया है। सारा सही है, सही, बढ़िया। सही है ना? चाल, छोड़ आवां कितने करने? मन्ने के छोड़ो, अब चल जाएगी मैं। वाइट है ना, वाइट पे दिखे भी ज्यादा है। बालकां के हाथ लगायोड़े हैं ये, जहाँ तक इतना बेकार हो गया यो। ओए, ये श्री राम की तो उड़े तै मैं भी ले थी ये मूर्ति। कड़े तै ले आई थी? अयोध्या से। हैं? अयोध्या। कड़े है फिर म्हारी? दिवाणी रखी है। थारे धरी राखी, म्हारे तो है पहली से। सही। यो भाई एक जना म्हारे चेप के गया था, फ्री में दिया था अगर पील है। 250 रुपये में। न्यू बोले, इससे सारे दाग दूग मिट जाएंगे जितने भी हैं। ये कुकर है, पानी में मिलाना होगा। चलो भाई, इस डोंगे में कितना गेरना है रवि? यो है था लेनिया, इसने ही लिया था। पानी भी ज्यादा। हाँ, चल, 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 कोई नहीं। पानी ज्यादा है यो। कर दो, कम कर दो थोड़ा। ये ऊपर, ऊपर डाल दे। पौधा में डालिए एक बार, एक ये केमिकल हो इसमें। रहन दे, हाँ, पौधे और जल जाएंगे। एक और नुकसान, एक तो यो लेके ही कर रखा है 250 रुपये। एक हम ले आए थे गाड़ी साफ करने का, 750 रुपया का। अरे वो म्हारा धरया, जो हमने गाड़ी उतार के म्हारा धर दिया। वो आड़े ले आते तू क्लिनिक में, ये साफ कर लिया साफ करेंगे उसने। ये टेबल टावल कर। पानी पानी घाल रखा है, मतलब सर्फ भी करके। फिर वो तो डालना पड़ेगा उसमें। उसमें एक फ्रेशनर है। बस सारा एक ही बार में करोगे खराब। मिला दे। वो इतने में वैसा तो कपड़ा ना मारे हो, लेकिन ले आया है वो सफाई वाली पूरी किट। ये फालतू में एक बेचण आया था सरदार जी, उस पे लिया 250 रुपया का। बोला, "इस पे है ना सारी दीवारां के दाग साफ हो जाएंगे।" वो बेचने पे कोई चीज नहीं ले। हाँ। आंटी के इंस्ट्रक्शन फॉलो करनी आगे। इसमें तो जुगूड़ भी होनी है। अरे, साफ करेगा ये। पेशेंट है। और भाई, ये हमारे जो मेडिसिन के ये वाले डब्बे हैं ना, जो ऊपर वाले प्लास्टिक के डब्बे, ये बहुत सारे खाली हो ही जावे रोज। तो मैंने इंदू ती कही कि इंदू, तने ले जाने हैं, ले जा। इंदू, काम आ जाएंगे ना? वैसे तो ये किचन में भी काम आ जाए हैं। हाँ जी, एक जैसे है ना सारे। ये सारे एक जैसे हैं, बस इनका ऊपर का ये उतारना पड़ेगा। हमने तो गांव में पहुंचाए थे ये बहुत सारे, लेकिन इब ये बहुत एक्स्ट्रा हो रहे हैं गांव में। संदीप और के भी है ना संदीप? मैं भी गाँव में नाम लिख लिया इन पे, क्या क्या डाल। कितने हो रहे हैं थारे? मैं ले गया था जी 20-30। हाँ। पड़ोसियां तक तो दे रखे हैं। हाँ, ये दूर दूर तक जा रहे हैं। मैं भी पहुंचा दूंगी। तो हाँ जी। इंदू ने ये पैक कर लिए हैं। तो जी मैं आ गई हूँ क्लिनिक तै वापस, मैं और छोटा मोहित। मोहित तो आज आया कोन था, और बाहर है ना इतना जांडा हो रहा है, मैंने तो शाल की बुक्कड़ मारी, शीली बाल चल रहा है। मम्मी ने आंदे पूछी, "चा बना दूं?" मम्मी ने तेरी वजह तै चा मुश्किल तै छोड़ी है, मैंने बचपन तै न्यू कहण लागी थी, "चा बना दूं?" भाई, ये अपने बालकां ने या गंदी आदत मत डाल्या करो, चा प्याण आली। प्याया करदी हमेशा दूध। रहण दे मम्मी। हाँ, स्कूल में तो आंदी चा कोनी प्याया करदी तू। फिर वो तो अपनी मर्जी ते पिया करदा। तो मैंने मम्मी ती दिल पे पत्थर रख के मना कर दी। तो मम्मी बनावे है मोहित खातर, छोटला मोहित खातर चाय। और इब मम्मी और मैं जावांगे घर ने, छोटला मोहित हमने छोड़ के आवेगा। बाहर आज सीली बाल चाल रही है बहुत तेज, तो नाक दुबारा तै टपकण लागी। मसां सी थोड़ा जुकाम ठीक होया था मेरा तो दिन में, लेकिन इब दुबारा तै वो ही काम हो गया है। मैंने अपना गर्म पानी कर लिया, आंदी ए कड़े धर आई गिलास, न्यू कोन बेरा, यो पा गया। मैं पीऊंगी पानी। क्लिनिक में भी एक केटल रखनी पड़ेगी, क्लिनिक में एक केटल धरनी पड़ेगी मम्मी, सीला पानी पिया कोन जांदा। है ना? ले उसी वर्गी केटल, हाँ, केटल धर ले चाहिए। और कोई भी आ जा, पीना तो सब ने ही गर्म है। हाँ। हम अपने पेशेंट्स को भी तो गर्म पानी पिलाएंगे ना। ठीक है। तो इब जाके देखांगे मोहित के करण लाग रहा है। तू क्यूकर आया, तेरी बता। मैं तो छुपा हुआ हूँ, सब ढूंढ रहे हो बारात में लेके जाने के लिए। ब्याह है इनके। हाँ, सही। तो फिर यूपी में जागी बारात। यूपी में? हाँ। कौन सा कड़े? जिला में? बड़ौत। मेरठ और दिल्ली के बीच का जो है एरिया है। तो अंकल तो हो लिए होंगे तैयार। जा भी लिए। अच्छा। पापा, पता क्या किया पापा ने? जैसे अपना क्या होता है कि बारात चढ़ती है, उसी टाइम पटाखे बजाते हैं ना, पापा ने खुद की कार के आगे पटाखे रख के वो शुरू हो गए, बैठ लिए और चल दिए। और सारे पटाखे खुद के साथ ले गए और वो ऐसे ही बैठा बेचारा भी लेता। ठीक है, चाय पी ले। सूट ले रहे हो? तो भाई हम आ लिए हाँ घर ने, और मोहित मंड रहा है चा अर बिस्कुट खाण। मम्मी ने मोहित की चाय बनाई थी, बाकी किसी ने पीनी कोनी, क्योंकि छोटला मोहित उड़े पी के आया था। और पुच्ची ने यो थैला दिख जाए ना बिस्कुट आला, जब यो इतनी स्पीड में भाज्या करे, बस मैं के बताऊं। और माता श्री जो पार्ट टाइम काम होते हैं, जो फ्री टाइम में करने के होते हैं, मटर छीलना, मेथी साफ करना, और के के होया करे मम्मी जाडे में काम? ये होया करे। अच्छा। पालक, मेथी, धनिया साफ कर ले। साग का साफ कर ले, है ना? तो मटर धरे थे तो मम्मी लाग रही है मटर छीलण। और इसके बाद के प्लान है गुड्डू, न्यू बता। लाडू कद से खाओगी भाई? व्लॉग में बहुत लोगों ने न्यू कह रखी है कि वह जो आंटी ने ड्राई फ्रूट आले बिना शुगर के लाडू बनाए थे ना, वह सीखने हैं हमने। शुगर करनी है, बिना शुगर का। बिना शुगर फ्री, जो शुगर फ्री लाडू तने बनाए थे वह ड्राई फ्रूट आले। वह तड़का बनाओ। तड़के पूनम दीदी के बनवाओगी मम्मी, जब मैं पूरा व्लॉग बनाऊंगी उन लड्डुआं का, तो आपने फिर वो पूरा व्लॉग दिखावांगे, क्यूकर क्यूकर बनाए थे, और उनमें मीठे का नाम पे सिर्फ मम्मी ने खजूर डाले थे। और वे सारे लाडू मोहित ने ही खाए हैं, मन्ने नहीं खाया एक भी। ये तो बढ़िया था। बढ़िया रे मैं, मस्त। ना, सही। ये देख लियो। और भाई, एक कमेंट आ रहा था आज आले पे कि और तो सारी बात ठीक है। पुच्ची, आज पूरा दिन क्या किया तूने? ओए पुच्ची। सोया आयो बाहर, हैं? धूप में। पुच्ची, पुच्ची जिसी जिंदगी थोड़े दिन तो मिलनी चाहिए, जाडा जाडा घाम में सो जाए आदमी। क्यों मम्मी? म्हारा तो घाम के टाइम पे तो क्लिनिक में जाना, दिन छिपे आवा जब ती जाडा हो ले। चल नीचे कूद जा। क्यों गुड्डू, तू तो सोंदी होगी, हैं? मम्मी तो अपना काम निपटा के 10 बजे, उसके बाद सीधी घाम में, शाम ने 4 बजे तक। घाम। सोऊं के, कोई न कोई प्रोग्राम आया ही रह, संगीत नाटक। सारे ठेके तू ही ले रखे। मैं ही ले रखूं, संध्या और कोई कोन बुलाए तो फिर देख ले मन लेना आया। बोल्या, सुमन बोली, "गुड्डी ने ल्याओ, गीतां आली तो कोई लुगाई कोनी आड़े।" फिर? फिर सुमित्रा, "गुड्डी कड़े है?" मैं, "बाजार में जाने की तैयारी है।" "ले छोड़ बाजार ने, तो घर की आड़ा आ जा ब्याह में।" मैं बाजरे की रोटी घेटी थे डाली। एक भी हम बुलाऊंगा। फिर बुला के ले गया और रोबिन बिठा दी। फिर गाए गीत हैं। सही करया। आज देख वीडियो में अपना घर कितना सुथरा दिखण लाग रहा है शामी का पूरा। इस घर का टूर भी तो कोनी कराया, अपन नए घर में शिफ्ट हो गए, उस पाछे तो ये व्लॉग पहली बार बनाए हैं अपन ने, है ना? एक दिन होम टूर भी तो देना पड़ेगा अपन ने। होम टूर जितना दिखा उतना ही होना है। नहीं, और भी तो है, अगले व्लॉग में हम होम टूर जरूर देवांगे भाई, क्योंकि इस घर में शिफ्ट होने के बाद हमने दिखाया ही कोनी है कि किसा, वैसे होम टूर तो अपन उस घर का भी कोन दिया कदे, इसका जरूर देंगे, है ना? यस। हो रहा, बाकी होम टूर जितना दिखा ना उतना ही है बस। ऐसे क्यों बोल रहा है? और भी तो आगे पीछे ऊपर नीचे। मन ने कोई न्यू घी लगाऊं, घी लगाऊं। खाणा बन के हो गया है रेडी। या तेरी रोटी है, सूखी वाली मेरी है। मम्मी के थ्यावस कोनी, 6:37 हो गए हैं, न्यू मेरा तो टाइम में निकल गया आज रोटियां का। कै बजे खाया करै मम्मी? 6 बजे। 6 बजे खा लिया करै। 6 बजे। 37 मिनट लेट हो रही है। 5:30। आज तो बहुत लेट है अपने टाइम का अकॉर्डिंग, है ना? बहुत घणी। चलो जी, जल्दी से भोजन करते हैं, फिर करेंगे नेक्स्ट काम।